સુરતના લિંબાયત વિસ્તારમાં મયુર હોલ ખાતે પટેલ દેશમુખ દેશમાંડે મુસ્લિમ સમાજ દ્વારા ધોરણ દસ અને બારના તેજસ્વી વિદ્યાર્થીઓનું સન્માન અને કારકિર્દી માર્ગદર્શન આપવામાં આવ્યું સુરતના લિંબાયતમાં આયોજિત શૈક્ષણિક વર્ષ બે હજાર ચોવીસમાં ધોરણ દસ અને ધોરણ બાર બોર્ડની પરીક્ષામાં વધુ ગુણ પ્રાપ્ત કરનાર તેજસ્વી વિદ્યાર્થીઓને ટ્રોફી અને સન્માનપત્ર આપી સન્માનિત કરવામાં આવ્યું જેમાં મુખ્ય મહેમાન તરીકે મૌલાના ફયાઝ લાતુડી સાહેબ ઉપસ્થિત રહ્યા અને વિદ્યાર્થીઓને સન્માનિત કરાયા હતા અને સુરત જિલ્લાના સમાજના અનેક હોદ્દેદારો ઉપસ્થિત રહ્યા અને મૌલાના લાતુડી સાહેબ ને પુષ્પગુચ્છ આપી સન્માન કરાયું જે આ કાર્યક્રમમાં પાંચસો જેટલા સમાજના લોકો ઉપસ્થિત રહી આ કાર્યક્રમને સફળ કરાયો હતો બીરો રિપોર્ટ બાય વીટી ન્યૂઝ ચેનલ શરીફ શાહની સાથે पीडीडी गुजरात पटेल देशमुख देश पांडे बिरादरी का प्रमुख गुजरात का अलहमदल सलाम अला रसुल करीम अल्हम्दुलिल्लाह ये काम जो है हम लोग अपनी बिरादरी के लिए करते हैं मुस्लिम पटेल देशमुख देश पांडे बिरादरी के लिए जिसमें अभी हम लोग रमजान में गरीबों को अनाज की किट जो एतीम विधवा है इनको लीला पैसे में देते हैं अलहदुल्ला ये बच्चों का भी आपके सामने जो प्रोग्राम हो रहा है ये आपने लाइव देखा है इसके बाद में अलमदुल्ला नौ ए दस नौ दस दस तारीख दस नवंबर 2024 को इज्तमाही शादा जिसको शम्भू लगन कहा जाता है जितने ज़्यादा से ज़्यादा जोड़े हो हम उनको इन पूरा पूरा सामान जो एक बाप अपनी बेटी को देता है छोटे बेड से लेके छोटे बासन तक पूरा सामान हम लोग चालीस से पचास हजार रुपये का उनको नीला पैसे में देते हैं और अलहमदुल्ला जितने भी निकाह हो हम उन बच्चियों का निकाह हम लोग कराते हैं आप लोगों से भी दरखास्त है कि मैसेज को आप ज़्यादा से ज़्यादा पहुँचाएँ असल वरम्ला वरक हमारे समाज का पटेल देशमुख देश पांडे दे, हमारे मुस्लिम समाज का कार्यक्रम था और ये कार्यक्रम बहुत अच्छे से आगे बढ़ेगा और सब मिलके हम आगे बढ़ाएंगे ये हमारी इच्छा है और सबके लिए इच्छा है सभी कामों में एक दूसरे का साथ देंगे अभी आठ दस बच्चों को गिफ्ट दिए हैं चालीस बच्चों को चालीस टोटल चालीस बच्चों को गिफ्ट दिए हैं और आगे भी अगर बच्चे अच्छे पढ़ते हैं और आगे भी गिफ्ट देंगे हम